हाँ वो कैसे से टाइम भरा रहा यार। बस यार अदा दिए वो घंटा के भरा हो रहा सम यार। नूर बसूर टाइम लगी यार। बस दा दे यार वो पिंजा मेंटा के भरा हो रहा सम था सही। खैर यार रहो रे सीधी ना ना मड़ो तो खुला दे चकदरी सुन बांध के ना सुन ओ दे माया नो पुत में कोंडे ओ चूले दी शमशते पे रे तू खपश ना जी बस अपने के चरा रे सीधी खपश के से लगो मस्त किशा। यार मितिया जी की ना यार जो खुश उतल रहे बमा खपा ने शुरू है तो गुस्सा छु यार मैं सो कम सड़े हम वो कहो काम न करे दादा कतल रे दादा अरतगुल दे कतल रे ना करतू ग्लू तो गोरा कना दादा रे दा ता ढेर खबीस ते खबीस ये का ये दा शे मातम रावाड़ो कने यार दादा सिनाड़ी की दा पप जपियाड़े पजपिया دا زپیا سے شیری دا با سارے چیو سر پنار باندے خورے الک خود زپیا باندے اڑول راڑول کی دا یو موبائل نہ بل موبائل تک دا سی وایا کنے اوتی سر بس کو دا ڈاؤن لوڈ کوما نا نا دا سے چل لے ترا شلگ دیکھو کی نہ دلتا کی نا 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 پجو تو خو باندے کی نہ پجو تو باندے دا شان ما بچے دا موٹی وہ خدا سی والا دا موبائل کی دخکتا او دا سی نرے گوند تنگڑی دی سینتا ور کنے ڈاؤن لوڈ आले कता ना डाउनलोड को न चले न दर मानो साडे तने तप साडे तने तप सुन ने को ने तले सादा मोबाइल से साथ रे उजा दर तवान बोले उजा रक्षा इले का रा प्रियुते नयारा जोखो पिकनिक ला रागले हम यार तो गुडीर जात खुश है उस पसे के डॉक्टर ला बजी ना ना यार मिस्त्री ला बजा माउसो चे पदी पेंपरन चरा ला दा वर्षले टेडी की औ पदी ब्रेक बातो के रा ला लग मुबले लवा नो डॉक्टर ला बने जम लगा पापा के सला डॉक्टर ला